अभी जब पूरा खुलिस तब दिखिस हे यार। ये देखो, बीच से रिंग फटे हे। अब सोच सकत हो एखर से कि कतना खतरनाक एक्सीडेंट होए रहिस हे। आओ, आप मन ला मिलात हूँ। ये भाभी जी, भाभी जी, राधे राधे। इतना सामान मत दो भैया। इतना मत दो आंटी। अरे खा लेना भैया, रास्ता में कुछ नहीं है। खा पी के खत्म हो जाएगा। लो, लो, खाओ। अब ये मत दो ना। नहीं भैया, ले जाओ। बहुत हो गया। साइकिल में टांग दो आगे, आगे की हैंडल में रहेगा। अब ये स्टैंड ला खोले बर ना सब ला भयंकर मशक्कत करे ल पड़थे। रिंग मिलही तो अच्छा है, नहीं तो फिर से रिपेयरिंग में होही। बस जुनून है तो जुनून है यार, चलाओ, किसी भी हालत में रुकने का नहीं, बस सीधी सी मोर ये फंडा है, कुछ भी हालत हो चलो भाई, आगे बढ़ते रहो, रुकने का ही नहीं। सो हे गाइस, जय जोहार, good morning, welcome to my new vlog। तो संगवारी हो, मैं हवं अभी चिखली मा, चिखली पहुंच गए हूँ। अउ मोर हाथ में ये टॉवेल टूवेल देखत हो ना, तो मैं गे रहेंव अभी चिखली मा नदिया है तिहाँ नहाए ला, लेकिन यार वहाँ पे सब डहार जेन पछरी में देखबे तेन डहार महिलाच मन ह कपड़ा कांचत नहीं नहावत हे। तो अइसन जगह मा तो भाई बेकार है, नहाए के जगह रही तभो ले नहाना बेकार है भाई, अपन समझदारी ऊपर है। तो मैं आ गए हूँ अभी चिखली में, एक भैया के घर में रुके हूँ, पूरा बैचलर है, पूरा बैचलर। आप मन ला दिखात हूँ अभी मैं, ये देख ग्राउंड फ्लोर में हूँ, फिर से अब मैं हाँ ऊपर में नहानी खोली ऐसे। हमर छत्तीसगढ़ी में नहानी खोली कहिथे। मैं अब घरे में नहाहूँ अउ आप मन ला मिलात हूँ भैया मन से, अउ मैं कहाँ रुके हूँ तेनो ल दिखात हूँ। काली जुआर देख खाना उना खाए नहीं मिले रहिस हे पूरा दिन भर, तो भैया मिलिस रात में इतना मस्त दाल चावल रोटी सब्जी मिर्चा तले वाले, अउ रुक इही मेर आत हे, अउ आमा के चटनी, भाई मजा आ गिस खाए म। ओखर बाद सूत गयो, अउ वैसे तो रात में लगभग 12 बज गे रहिस हे सूतत ले। ये शहर के अइसनेच है यार, इहू थोड़ा सिटी है, तो शहर में अइसनेच लेट से सूतथे आदमी मन ह। तो ऐसे टाइम हो गे रहिस हे, करीबन मोला सूतत हो गे रहिस, 1 बज गे रहिस हे। काबर कि एडिटिंग वेडिटिंग सब लगथे ना भाई, तो नहाथंव अउ मस्त अपन आज साइकिल ला बनवाहूँ, भूल बता देथंव, आज मोर साइकिल ला बनवाहूँ, है ना, काबर कि ओमा के रिंग ह जेन एक्सीडेंट हो रहिस तेन ह फिर से बनवाहूँ। यहाँ पे देखथंव हो जाही, ऐसे उम्मीद है। ये देखो, बैचलर मन में अइसनेच रहिथे भाई, कोई कुछ नहीं बोलेगा। ये आ गया, ये मोर सामान है, भैया मन नाइट शिफ्ट से आए हैं, सोए हैं। बाकी चलो नहात हूँ। तो संगवारी हो, मैं ह नहा के खाना भी खा रहा हूँ। ये देखो, ये मोर साइकिल और ये रहे एक भैया के शॉप। आओ, आप मन ला मिलात हूँ। ये भाभी जी, भाभी जी, राधे राधे। वो रहे भैया, राधे राधे भैया। तो मैं ये भैया के घर पे रुका हूँ। ये भैया है यूपी से, है ना भैया? तो मैं काली जुआर ना, रात में चिखली पहुँच गे रहेंव, तो मंदिर ढूंढत रहेंव, कहाँ रुकूँ, कहाँ रुकूँ, ऐसे करके। तो मैं मंदिर के तरफ जात रहेंव, तो भैया मिलिस हे। भैया बोलथे, "चल, मैं मंदिर तरफ लेथंव, पहली चाय पीथन," करके चाय पी लिस हे। ओकर बाद मंदिर तरफ के जात रहेन ना, तो बोलथे, "मंदिर तरफ जाए से पहली, रुके से पहली, सोए से पहली, चल यार, खाना खाबे," करके। तो अपन घर में लिस, खाना वाना खिलाइस हे। ओखर बाद, खाना खाए के बाद अपन दोस्त यार, ऐसे जहाँ पे मन रहिथे नहीं, ये सामने वाला बिल्डिंग में, यहाँ पे रहिथे, और वहीं पे उड़ीसा से भैया मन ह काम करथे, तो उधर रूम में ना मोला जगह दे दिस हे सोए बर। तो मंदिर भी जाए ल नहीं लगिस, अभी सुबह होइस तो बढ़िया से नहा वहा के यहीं फिर खाना वाना हो गया। और अभी अब मैं निकलथंव अपन सफ़र में। ओकर से पहली मैं हा अपन साइकिल ला बनवाहूँ, तो अभी शॉप के तरफ चलथन। इतना सारा सामान, इतना सामान मत दो भैया। इतना मत दो आंटी। अरे खा लेना भैया, रास्ता में कुछ नहीं है। खा पी के खत्म हो जाएगा। अब ये मत दो। लो, लो, खाओ। अब ये मत दो ना। नहीं भैया, ले जाओ। बहुत हो गया। साइकिल में टांग दो आगे, आगे की हैंडल में रहेगा। देखो संगवारी हो, मोर पूरा साइकिल पैक हो गे, झोला रख दे, ये बस खुसेर दे, बना दे जगह, लेकिन फिर से ये राहत देखत हव, थोड़ा कन सामान मिल गे भाई साहब। इतना सारा खाए पिए के सामान मैं अपन घर ले नहीं ला रहा हूँ, इतना सारा सामान। संगवारी हो, मोर साइकिल फिर से खुलत हे, ये देखा। अउ ये स्टैंड ला खोले बर ना सब ला भयंकर मशक्कत करे ल पड़थे, काबर कि ये नट मन ना ये ला फंसोथे, टायर ला निकाले बर ना फंसो देथे, ये फंस जाथे एमा, एकर सेती। बस, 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 अब निकल जाएगा। तो अभी फिर से रिपेयरिंग करवावत हूँ। अब देखता हूँ रिंग मिलही तो अच्छा है, नहीं तो फिर से रिपेयरिंग बस होही। मोर अउ मोर साइकिल के जब एक्सीडेंट होइस ना, तो देखाव रिंग के का हालत होय रहिस हे। अभी जब पूरा खुलिस तब दिखिस हे यार, ये देखो बीच से रिंग फटे हे। अब सोच सकत हो एखर से कि कतना खतरनाक एक्सीडेंट होय रहिस हे। वो तो भगवान के कृपा रहिस, आशीर्वाद रहिस, जेन थोड़ा सा चोट अइसे अंदर से, अंदरूनी चोट कहिथे तइसन, वहू ह अब भर गे। लेकिन बहुत बहुत ज़्यादा कृपा रहिस भगवान के, जेन कुछ नहीं होइस ज़्यादा। लेकिन साइकिल के हालत ख़राब हो गे रहिस हे भाई, मोर काया के बहुत ज़्यादा चोट लगे रहिस हे। ये देखो अंदर से फटे हे, है ना, अंदर से पूरा रिंग जो है एकदम टेढ़ा हो गए है। दो बार रिपेयरिंग हो गए। ये देखो एक साइड से मतलब झुक गए है ये। अरे एक जगह खड़ा हो तो जी, खड़ा हो न निपोर, निपोरी खड़ा हो ना। अब ये देखो टेढ़ा है, है ना, एखर से ज़्यादा टेढ़ा होय रहिस। वीडियो में देखे हो कैसे टेढ़ा होय रहिस हे। तो फाइनली ये दे दूसरा साइकिल के एकदम मशक्कत में मिले हे। तो दूसरा साइकिल के, नया साइकिल जो मिलथे नहीं, ये ऐसे नया साइकिल वहा हवय, तेन म के ले एक ठन ला निकाल के जुगाड़ करके लगात हे भैया मन ह। तो बहुत बहुत धन्यवाद भैया मन के तक, ये भैया के अउ ये भैया के। तो अभी मोर काया हे तो फिर से रेडी हो संगवारी हो, काबर कि ये ठीक नहीं हो रहिस ना, तब तक एकदम साइकिल ह जाम चलत रहिस हे। मैं तो सोमनाथ भी मैं ही जानत हँव कैसे पहुँचा, अउ सोमनाथ से भी आगे कैसे मैं पहुँचे हूँ। इतना हवा चले फिर भी मैं साइकिल चलात रहूँ। बस जुनून है तो जुनून है यार, चलाओ, किसी भी हालत में रुकने का नहीं, बस सीधी सी मोर ये फंडा है, कुछ भी हालत हो चलो भाई, आगे बढ़ते रहो, रुकने का ही नहीं बस। तो अभी ये रिपेयर हुआ। तो संगवारी हो, ये देख सकत हो, 800 के बिल फिर से बन गए। 550 के ये ला लगाइस हे, रिंग ला, ब्रेक पैड लगाइस हे 250 के, बाकी मजदूरी उजदूरी सब काम हो गए, फिर से 800 के खर्चा होइस हे। अउ अभी टाइम हो गए 3 बज गए, सोचत हँव निकलहूँ ऐसे निकले बर, सामान ला पैक करके अपन फिर से एमा लाद के निकलहूँ। अउ ब्रेक के समझ में नहीं आइस यार, थोड़ा सा कैसे है, का है, तो सामान ला अपन लोड करता हूँ और देखता हूँ आज कितना दूर तक पहुँच पाता हूँ, लेकिन निकलहूँ जरूर, चाहे 20 किलोमीटर चाहे 10 किलोमीटर निकलहूँ जरूर। तो सामान ला लोड करता हूँ, निकलता हूँ जल्दी। त संगवारी हो, साइकिल ला मैं अपन सर्विस करवा के निकल गए हूँ अपन सफर मा। अउ धूल धक्कड़ ला देखा और ददा हो, अरे बाबा, पूरा धूल धक्कड़ है भैया, निकले लगही जल्दी। जेन ला भी नेचुरल मेकअप चाहिए रही, वो ये हाईवे में आ जाहू, ऑटोमेटिक नेचुरल मेकअप सबके हो जाही। करिया करिया देखा था सब डहार। निकले लगही ये डहार ले जल्दी एकदम फटाक से। ये दे इसने एरिया है ना, ये दे। चलो फिर जल्दी। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बजत हे अउ आंटी हा, मतलब दादी जी हा, सामान दे रहिस नहीं खाए पिए के। ओम का का हे देख लू। पहली ये देख लो, कितना मस्त लगत हे यार क्लाइमेट। ये दे काय नरवा हे। अउ ये दे खाए पिए के देखो, आलू के चिप्स, उहू म घर वाला, ठीक है, कतका कन हे गा, देखा तो ये पूरा पैकेट आलू के चिप्स है। अउ दे हा काय मीठा वाला खाजा है, मैं खा के देखे हूँ अभी, मीठा है एकदम मस्त। अउ दे हा हमर छत्तीसगढ़िया मन ह जानथा का कहिथे एला, इहाँ गुजरात म का मुमरा ऐसे कहिथे, अउ हमर डहर मुर्रा, मुर्रा है भाई, मुर्रा। बहुत अच्छा चीज दे हे। अउ ये ह नमकीन है, मिक्सचर, अउ दे हरे आलू के भुंजी अउ पूड़ी। तो एला अभी रात में खाहूँ, खराब नहीं हुआ है। अब अपन खाना पीना के व्यवस्था यही है। अभी बाकी ये मन ला खाता हूँ, फिर मैं आगे निकलहूँ और देखूँ रुके उके एक जगह। इसे तो शाम हो गए और करीबन मैं 20 किलोमीटर आज के भी अभी तक डन हो गए। अभी देखूँ कहाँ तक मैं जा सकता हूँ, ठीक है। चिप्स खान दक निपोर ला, आलू चिप्स। एक नंबर, मजेदार। एला ना खतम करे लगही, सिताए से पहिली, नहीं फिर मजा नहीं आही सिताही ता। तो संगवारी हो, फाइनली मैं हा अपन टेंट लगा के रुक गे हूँ अउ खाना तको खा डरे हूँ, काबर कि वो दादी दे रहिस ना पूड़ी सब्जी अउ मस्त पापड़ उपड़, मुर्रा उर्रा बिक्कट अकन रहिस हे, लेकिन मैं हा पूड़ी सब्जी ल खाए हूँ मस्त। अउ अब सुते के टाइम हो गए हे, तो आज के व्लॉग I hope आप मन ला बहुत अच्छा लगे होही, अउ अच्छा लगे होही त कमेंट में जरूर बताहू कौन सा पार्ट आप मन ला अच्छा लगिस हे। तो उम्मीद करता हूँ आप मन ला अच्छा अच्छा अपन जर्नी जो है वोला दिखाए के कोशिश करत हूँ। तो कमेंट में जरूर बताहू अउ अपन फैमिली मन सन शेयर जरूर करहू, काबर कि यार ऐसे वीडियो बनाता हूँ जिन ला अपन फैमिली के साथ बैठ के देख सके, पारंपरिक वीडियो। अउ तुम्हर भाई ला सपोर्ट करहू। बाकी कल तो यात्रा बहुत ही अच्छा रहने वाला है, काबर कि जंगल घाटी कल से मिलने वाला है मोला, त्र्यंबकेश्वर जात हूँ तो ओखर लिए नया नया नज़ारा देखे बर एकदम स्टे ट्यून रहू। तो मिलथन कल, बाकी अभी के लिए जय जोहार अउ शुभ रात्रि, good night, lots of love.